थौं नेपाल सम्बत 1144 थींलागा चतुर्दशी बुधबार नेपाल भाषा समाचार लसकुस जि रुपी श्रेष्ठ। मन्त्रिपरिषदं महसुल मपुगु हुनिं विद्युत लाइन च्याःगु उद्योगतय्गु वास्तविक बकेउता विश्लेषण अध्ययन यायेत समिति नीस्वंगु दु। प्रधानमन्त्री व मन्त्रिपरिषदया कार्यालय सिंहदरबारय् म्हिगः च्वंगु मन्त्रिपरिषद बैठकं विद्युत प्राधिकरण व उद्योग दथिया महसुल कचंवाया धात्थेंया खँ दुवालेत समिति नीस्वनागु व लाइन च्याःगु उद्योगत थथें लाइन स्वयेत उजं बियागु क्वःछीगु सरकारया प्रवक्ता व संचार तथा सूचना प्रविधि मन्त्री रेखा शर्मां कनादिल। बैठकं मताः महसुल कचंवाया धात्थेंया अध्ययन यायेत प्रतिवेदन दुत बीत सर्वोच्च अदालतया पूर्व न्यायाधीश गिरीशचन्द्र लालया नेतृत्वय् उद्योग मन्त्रालय व ऊर्जा मन्त्रालयया छम्ह छम्ह सहसचिव सदस्य च्वनीगु यानाः स्वम्ह सदस्यया छानबिन समिति नीस्वनेगु क्वःछिनागु मन्त्री शर्मां कनादिल। म्हिगः च्वंगु मन्त्रिपरिषद बैठकं नेपाल दूरसञ्चार प्राधिकरणया नायः पुरुषोत्तम खनालया राजीनामा स्वीकृत यायेगु, खाली जूगु नायः पदय् नियुक्तिया निंतिं नां सिफारिस यायेत संचार तथा सूचना प्रविधि मन्त्रालयया सचिवया नेतृत्वय् सिफारिस समिति नीस्वनेगु व प्राधिकरणया सदस्य नवराज अधिकारीयात मेगु व्यवस्था मजूबलय् तकया निंतिं कार्यवाहक नायःया भाला तोके याःगु क्वःछीगु दु। अथे यानाः बैठकं राष्ट्रिय विकास परिषदया जिल्ला समन्वय समिति, स्थानीय तह व मेगु थीथी निकायया पदाधिकारीत मध्येसं 25 म्ह दुजःतय्गु मनोनयन दर्ता यायेगु क्वःछिनागु सरकारया प्रवक्ता व संचार तथा सूचना प्रविधि मन्त्री रेखा शर्मां कनादिल। प्रधानमन्त्री पुष्पकमल दाहाल प्रचण्डं वैदेशिक लजगाय् वनीपिं श्रमिकतय्त अझ आर्थिक भार मलाकेगु क्वःछिनागु व क्वःछिगु खँ थथें लित कायेत श्रम व रोजगार तथा सामाजिक सुरक्षा मन्त्रालययात उजं बियादीगु दु। प्रधानमन्त्री तथा मन्त्रिपरिषदया कार्यालयं म्हिगः श्रम मन्त्री, सचिव व विभागीय कर्मचारी नापं खँल्हाबल्हासं प्रधानमन्त्री प्रचण्डं मन्त्रालयं अप्वःक्वःगु ध्यबा श्रमिकसं मकासें यथावत कथं हे तयेत व व हे खँ छ्यलाबुला यायेत व्यवस्था मिले यायेत नापं उजं बियादीगु दु। प्रधानमन्त्री प्रचण्डं देय्‌या अर्थतन्त्रय् वैदेशिक लजगाय् दुपिं नेपाःमितय्‌गु महत्वं जाःगु योगदान दुगु लुमंकादिसें लजगाय् वनीपिं श्रमिकतय्‌त अझ आर्थिक भार मलायेमा व छुं नं कथंया ज्या यक्व याये म्वालीगु व्यवस्था मिले यायेत नापं उजं बियादिल। अथे यानाः प्रधानमन्त्री प्रचण्डं वैदेशिक लजगाय् वनीपिं श्रमिकतय्‌त आभिमुखीकरण तालिम ध्यबा म्वाय्‌क बीत श्रमिकतय्‌गु हितयात ध्यानय् तयाः ज्याझ्वः न्ह्यज्याकेत नं उजं बियादिल। खँल्हाबल्हासं श्रम रोजगार तथा सामाजिक सुरक्षा मन्त्री शरद सिंह भण्डारीं विश्व श्रम बजार डिजिटलाइजेशन जुइ धुंकूगुलिं उकियात नेपालं नं व्यवस्थित याये माःगुलिं बः बियादिल। सशस्त्र द्वन्द्वया झ्वलय् सीम्ह सुरक्षाकर्मीया छेँजःपिन्सं प्रधानमन्त्री पुष्पकमल दाहाल प्रचण्ड नाप नापलानाः संसदय् विचाराधीन सत्यनिरूपण तथा मेलमिलाप आयोग टीआरसी नापंया विधेयकय् थःपिन्सं छुं नं कथंया पंग मथनीगु बचं प्वंकूगु दु। टीआरसी विधेयकय् द्वन्द्व पीडित सुरक्षाकर्मीया छेँजःपिन्सं सम्भवतः मागत कःघायेत इनाप यासें वय्‌कःपिन्सं सरकारं सशस्त्र द्वन्द्वया झ्वलय् राज्य पक्ष व विद्रोहीसं सीम्ह निगू पक्षयात समान व्यवहार याःगु हुनिं थःपिन्सं विधेयकय् पंग मथनीगु ध्वाथुइकूगु खः। नापलायेगु झ्वलय् प्रधानमन्त्री प्रचण्डं सरकारं निगू थासं स्यूम्ह छेँजःयात समान व्यवहार यानागु व वइगु दिनय् नापं छुं नं कथंया भेदभाव मजुइगु ध्वाथुइकादिसें टीआरसी विधेयकय् सम्भवतः विषयत तयाः भिंका वनेगु बचं नापं प्वंकादिल। राष्ट्रिय सभा सदस्य निर्वाचनय् उम्मेदवारी बियादीम्ह निम्ह उम्मेदवार विरुद्ध उजुरी लाःगु दु। सुदूरपश्चिम प्रदेशय् नेपाली कंग्रेसया थासं अपांगता जूम्ह मनूया समूहसं उम्मेदवारी बियादीम्ह नारायण दत्त भट्ट व कर्णाली प्रदेशय् नेकपा माओवादी केन्द्रया दलित समूहया उम्मेदवार विष्णु विक विरुद्ध उजुरी लाःगु निर्वाचन आयोगया प्रवक्ता शालिग्राम शर्मा पौडेलं कनादिल। राष्ट्रिय सभा सदस्य खाली जूगु 19गू पदया निंतिं वइगु माघ 11 गते जुइगु निर्वाचन कार्यतालिका कथं म्हिगः 52म्ह उम्मेदवारं मनोनयन दर्ता याकादीगु खः। उजुरी दथुइ कन्हय् जाँचबुझ यानाः उम्मेदवारीया नां धलः पिथनेत व नां लित कायेत यःपिन्सं उम्मेदवारया नां लित कायेगु, उम्मेदवारया लिपांगु नां धल पिथं नीगु, पुस 28 गते निर्वाचन चिं लःल्हायेगु ज्याझ्वः न्हापां दु। राष्ट्रिय सभा सदस्य निर्वाचनय् न्हय्गू प्रदेशय् छमा छमा छगू छगू मतदान स्थल व निगू मतदान केन्द्र कायम यायेगु दुसा मतदान वइगु माघ 11 गते सुथसिया 9 इलंनिसें न्हिनय्सिया 3 ई तक फ्याःगु दु। राष्ट्रिय सभा सदस्य निर्वाचन समन्वय यायेत सत्ता गठबन्धनं समिति नीस्वंगु दु। म्हिगः सनिलय् च्वंगु सत्ता गठबन्धनया बैठकं नेपाली कांग्रेसया नेता रमेश लेखक, नेकपा माओवादी केन्द्रया धाःसं वर्षमान पुन, नेकपा एकीकृत समाजवादी राजेन्द्र पाण्डे व जनता समाजवादी पार्टीया मणि सुमन दुथ्याःगु समन्वय समिति नीस्वंगु खः। समितिं राष्ट्रिय सभा निर्वाचनय् सत्ता गठबन्धनया 19 म्ह उम्मेदवारतय्त त्याकेत समन्वय यायेगु जसपाया प्रवक्ता मणि सुमनं कनादिल। वय्कःया कथं समितिया न्हापांगु बैठक बुधबार न्हिनय्सिया 2 इलय् सिंहदरबारय् च्वनीगु ग्वसाः दु। प्रतिनिधि सभा अन्तर्गतया राज्य व्यवस्था तथा सुशासन समितिं संवैधानिक परिषद काम कर्तव्य अधिकार व कार्यविधि नापाया ऐन 2066 यात संशोधन यायेत दय्कूगु विधेयक दथुया सैद्धान्तिक सहलह दफावार सहलह न्ह्याःगु दु। बैठकया न्हापा विधेयक दथुया सैद्धान्तिक सहलहसं सांसदतय्सं संवैधानिक परिषदया ज्यायात पारदर्शी व प्रभावकारी दय्केगु यानाः प्रावधानत तनेमाःगुलिइ बः बीगु दु। कोशी प्रदेशया सभामुख राप्रपाया अमर बहादुर बिष्ट निर्विरोध निर्वाचित जुयादीगु दु। प्रदेश सभाया म्हिगः च्वंगु बैठकय् सभामुखया निंतिं राप्रपाया बिष्टया जक उम्मेदवारी लाये धुंकाः उपसभामुख सृजना दनुवारं बिष्टयात निर्विरोध निर्वाचित जूगु घोषणा यानादीगु खः। बिष्टया प्रस्तावकय् राप्रपा संसदीय दलया नेता भक्ति सिटौला समर्थक व प्रदेश सभा सदस्य प्रेमराज थामसुहाङ समर्थक जुयादीगु खः। राप्रपाया बिष्टयात सत्ता गठबन्धन व नेकपा एमालेया नापं समर्थन दुगु खः। न्हूम्ह निर्वाचित सभामुख बिष्ट म्हिगः हे प्रदेश प्रमुख परशुराम खापुङ नाप पद व गोपनीयताया शपथ कयादीगु दु। शिक्षा, विज्ञान तथा प्रविधि मन्त्री अशोक कुमार राईं येँ मेडिकल कलेज निलम्बन याःम्ह आवासीय चिकित्सक डाक्टर बिसत दाहालया निलम्बन थथें फुकुवा यायेत काठमाडौं विश्वविद्यालययात उजं बियादीगु दु। काठमाडौं विश्वविद्यालयया सहकुलपति नापं जुयादीम्ह मन्त्री राईं डाक्टर दाहाल दथुया निलम्बन फुकुवा यानाः विश्वविद्यालयं दय्कूगु मापदण्ड पिथने धुंकाः जक आवासीय शिक्षकपिन्त स्वास्थ्य शिविरय् छ्वयेत उजं बियादीगु मन्त्रालयया सचिव सुरेश अधिकारीं प्रतिनिधि सभाया शिक्षा, स्वास्थ्य तथा सूचना प्रविधि समितिया म्हिगः च्वंगु बैठकयात कनादीगु खः। येँ मेडिकल कलेजं खटे याःगु शिविरय् मवंगु धासें आवासीय चिकित्सक दाहालयात निलम्बन याये धुंकाः थ्व विषय संसदीय समितिइ नं ल्ह्वंगु खः। स्वास्थ्य मन्त्रालय कथं इपिडिमियोलोजी तथा सरुवा रोग नियन्त्रण महाशाखां कोरोना भाइरस संक्रमितया प्रतिवेदन न्हिथं छ्वयेत उजं बीगु दु। महाशाखाया निर्देशक डाक्टर रुद्र प्रसाद मरासीनिं कोरोना भाइरस संक्रमणया ओमिक्रोनया न्हूगु भेरिएन्ट JN.1 खनेदये धुंकाः निगरानी यायेगु निंतिं सरकारी व निजी अस्पताल सेन्टिनल साइट प्रवेश बिन्दुत कोभिड-19 या रिपोर्टिङ प्रयोगशालातय्त परिपत्र यासें संक्रमितया प्रतिवेदन न्हिथं छ्वयेत उजं बियादीगु खः। नेपालय् न्हापांगु खुसि 7 म्ह कोरोना भाइरस संक्रमणया ओमिक्रोनया न्हूगु भेरिएन्ट JN.1 लुयावःगु खः। संक्रमित बिरामीया आनुवंशिक अध्ययन जिन सिक्वेन्सिङया निंतिं राष्ट्रिय जनस्वास्थ्य प्रयोगशालाय् नमूना छ्वयेत नापं वय्कलं इनाप यानादीगु दु। स्वास्थ्य मन्त्रालयं संक्रामक दर अप्वः खने दुगुलिं भीडभाड जुइगु थासय् मुँज्या मयात भ्वँय् पार्टी थें जाःगु थासय् जनस्वास्थ्य मापदण्ड न्हापा थें हे मास्क छ्यलाबुला यायेत, भौतिक दूरी कायम यायेत व ल्हाःया सरसफाइय् ध्यान बीत नापं सकल दथुइ इनाप यानादीगु दु। रेडियो नेपालं अडियो आर्काइभिङ नापंया प्यन्हु यंकया पुनः तारजकी तालिम पूवंकूगु दु। रेडियो नेपाल केन्द्रीय कार्यालय सिंहदरबारय् म्हिगः पूवंगु तालिमय् रेडियो नेपालय् दुपिं पुलांगु श्रव्य ज्वलंयात डिजिटल प्रणालीसं रूपान्तरण यायेत नेटवर्किङ व स्टोरेज क्षमता अप्वकेगु तालिमया विषयसं प्रशिक्षण बीगु खः। आः देशं पिनेया बुखँ। फ्रान्सया राष्ट्रपति इमानुएल म्याक्रोनं 34 दँया ग्याब्रिएल अटलयात देय्‌या न्हूम्ह प्रधानमन्त्रीया कथं न्ह्यज्याकादीगु दु। राष्ट्रपति म्याक्रों थःगु कार्यकालय् न्हूम्ह सरकार नापं पुनर्संरचना यायेत सनादीगु इलय् वय्‌कलं आःया निंतिं शिक्षा मन्त्री अटलयात प्रधानमन्त्रीया कथं न्ह्यज्याकादीगु खः। फ्रान्सया इतिहासय् अटल प्रधानमन्त्री जूम्ह फुक्कं स्वयाः 40म्ह न्हापांम्ह समलिंगी मनू खः। आः जुन 8लय् जुइगु युरोपेली संसदया निर्वाचनय् वय्‌कलं फ्रान्स सरकारया नेतृत्व यानादीगु ग्वसाः दु। व इस्राएली आक्रमणय् लानाः गाजा क्षेत्रय् म्हिगः 126 म्ह मनू सीगु दु। हमासं न्ह्याकागु स्वास्थ्य मन्त्रालयं मध्य गाजाय् दुगु छगू अस्पतालयात हे ध्यानय् तयाः 57 म्ह स्याःगु धाःगु दु। थ्व हे दथुइ इस्राएल व हमास दथुया ल्वापु दिकेत वार्ताया निंतिं इस्राएल थ्यंकादीम्ह अमेरिकी रक्षा मन्त्री एन्टोनियो ब्लिङ्कनं सर्वसाधारण हताहत मजुइमा धकाः बः बियादीगु दुसा वंगु अक्टोबर 7 इस्राएली सीमा दुहां वनाः हमासं अथे 1200 म्ह स्याये धुंकाः इस्राएल क्रुद्ध जूगु खः। हमासयात सिधय्‌केगु रणनीति काःगु इस्राएली आक्रमणय् लानाः आः तक 23200 स्वयाः अप्वः प्यालेस्टाइनी सी धुंकूगु दुसा उकी मध्ये यक्व थें मिसा व मचा मस्त लाःगु नापं बीबीसीं न्ह्यथंगु दु। रेडियो नेपालं नेपाल भाषा समाचार पूवन। सुभाय्।